रई? तो जरा सा कमेंट नना से नहीं हसन। हेलो, मेंदरा लक्की रई? मेंदरी कमल मेंदरी। जरा सा निकिर कमेंट नना से, एंगा कत्था मेंदरा लक्की रई होले। अरे, एंगा लगी मेंदरा लक्की रई होते। जरा सा कमेंट नना निकिर के मेंदरा लक्की रई होले, एंगा सड्डा गा मेंदरा लक्की रई होले। जोहार, अनिता बेक, जोहार नना लक्की रई। एक मिनट। रमेश उराँव, जोहार। हेलो। मेंदरा लक्की रई, अच्छा, अच्छा, ठीक। जोहार अन्ती, होरमारिन ओलगदन। दव दव कत्था, होरमारिन कत्था मेंदरा लक्की रई ना तो। इन्ना जे रई नाम जे कत्था ननोत इन्ना नाम, इन्ना नाम कत्था ननोत कोड़ा राजी गही। पहें कोड़ा राजी, एड़ ठोंटा कोड़ा राजी करके फिल्म हूँ रई। तो आ फिल्म गही कत्था मल्ला इसन। कोड़ा राजी गही खीरी कत्था ननोत। होले ईद कत्था मना लक्की रई बुधवा उराँवस गही टूड़का खीरी। इदिन याद ननके। बुधवा उराँवस गही टूड़का खीरी कोड़ा राजी। इदिन नाम याद ननोत इदिन। यानु बग्गा हन्नी मल्ला, यानु बग्गा कत्था मल चिचका रई। बुधवा उराँवस। बुधवा उराँवस गही कुन्दरना गुमला प्रखंड नू असनी पंचायत नू मंजकी रई। इदिम गा आस हन्नी रई। ईस हन्नी TRL ती हन्नी क्षेत्रीय एवं जनजातीय भाषा विभाग ती आस 2002 नू MA नंजका रअदस आस। इद बग्गा कुन जानकारी मल्ला। अरा आस गही जे टूड़का खीरी रई, एरे ठो आस गही खीरी रई, एड़पा जतनू मुक्का अरा हन्नी कोड़ा राजी। इन्ना नाम कत्था ननोत, कोड़ा राजी गही पत्त नू कत्था ननोत। ओलग्गी होरमारिन ओलगदन एन, ओन्मा और मुजरा नन्दन होरमारिन। दव लग्गी निमा चोन्हा ती एंग्है नलख मना लक्की रई। और एंगा हूँ खुशी लग्गा लक्की रई, नीम बढ़िया से नना लक्करदर। लगे अन्ती नाम ओरे ननोत अक्कुन इदिन। ई खीरी नू बग्गा कत्था मल बाचका रई। ई हूँ खीरी जे रई, ई खीरी हूँ जीवनी लेखा दिम रई। तेंगना लेखा कि एकासे एंग्है जिंदगी नू घटना घटिचकी रई, अन्ने लेखा स्टोरी टेलिंग लेखा रई, तेंगा लक्कन ननके रई। तो इया नू हूँ टूड़ुस जे रअदस, आस मइय्याँ जे कत्था मना लक्की रई, आ कत्था नदी आस इया नू तेंगका रअदस, अन्ने लेखा रई। ते तेंगना लेखा, मने स्टोरी टेलिंग, खीरी तेंगना लेखा दिम ईद खीरी रई। और ई खीरी नू हूँ टूड़ुस रअदस। इया नू एकासे हन्नी मनी, अबारे दी ओरे मनी खीरी। अइया नू दी हन्नी तेंगदस कि पइयाँ उल्ला रई, अरा माखा बकी चेंप पुंकी रहचा, ख़ने पइयाँ जरा सा बड्ढरा केरकी रई। ते एन्ने लेखा पइयाँ नू निकिर कालोर मला निकिर, उरखोर मला एड़पा ती। अन्ने लेखा बेड़ा नू हूँ आस गही एड़पा नू आलर अंड़सनर। त आस गही एड़पा नू अंड़सदस मंगरस। मंगरस गही ताख़ा रहचा सोमरी, अरा आर गही मुन्द जनर ख़द्दर रहचर। अरा ईर जे एड़पा नू अंड़सियर, त ईर गही एरनर कि ईर गही हालत दसा जे रई कोड़े मल रहचा, बग्गा किचरी हूँ मल रहचा आर मइय्याँ। अरा ईर लेखा अंड़सियर। त अदिन इदिन एरा दरा आस गही लग्गी कि आस एरदस आस टूड़ुस दरा आस गही जिनगी गही हुरमी जे कत्था अम्बरे हनी मंजकी रई, अदिन हनी कुन्दरना ती लेकर अक्कुन गूटी तक, अदिन आस अख़दस कादस, अदिन आस घोखा हेलरदस। एन्ने घोखना दिम कत्था जे रई, इया नू टूड़का रई। एकासे रई, इया नू आस एरदस, आस ने अख़दस कि मंगरस एकाबे कुन्दरका रहचस, कुन्दरना ती मुन्द दिम जुक्की नू दिम आस गही तम्बस मुंजरदस कादस। अरा जोक उल्ला रअदस कि मंगरस गही तंग्यो हूँ मुंजरी काली। फिर जोक उल्ला मनी ते तनज्जी मनी ते तनज्जी दिम आसिन पोसी। तो पहें तनज्जी जे रई, आद एन्देर रई सन्नी कोना ख़द्दस, दुधी ओन्ना, ओनका ओन्ना लेखा ख़द्दस, तंग्यो मला, तम्बर हूँ मला। तो एकसन हनी दोसर दोसर पास हूँ कादस, काली तनज्जी, अरा बई कि भाई एंगदस हूँ दुधी ओन्ता चिआ, कील कोड़ारदस। तो एन्ने लेखा हनी चिहुट नना नना तनज्जी आसिन पोसी परदी। जोक उल्ला कोहाँ परदना गही ख़ोख़ा नू तनज्जी हूँ मुंजरी काली। तो ईस टुआ टप्पर लेखा मनदस का अतरे अतरे कुद्दका कुद्दस अक्कुन आलर निकिर हूँ हनी ख़द्दारिन पोसा गे तो तैयार मना, पहें तंग्यो तम्बर मना मल बेद्दना। तो तंग्यो तम्बर गर गही लेखा एकासे चोन्हा रई आस गही मला ख़क्खरई। अरा निकिर हूँ आसिन हेद्दे मल नना, आसिन हेड़ना चिअना होरमर। निकिर हेद्दे हेद्दे मल इन्ना उठे दाइक नना मल। तो अन्ने ओन गुसन आस कादस कील कोड़ारदस उठी। ख़ने ओन्टा उर्बस एरदस, बादस कि हनी आसिन बादस कि एंगा मंडी उठी चिआ, तो आस बादस कि अरे ठीक रई, नीन कला एड़ा मेन्ता। ख़ने बादस कि एड़ा मेन्ता कि तो कालोन पहें एंगा जी, एंगा नू पाया मल्ला बग्गे लग्गा लगी कील कोड़ाती कि एन एका ओंगोन। एंगा जरा सा अक्कुन मंडी, बासी मंडी दी चिचकिलना, होले जरा सा एंगा नू जिया नू, एंगा पाया बरना काला नू नलख बढ़िया से नू। एन्ने जरा सा कोहाँ परदोन कालोन, होले गोहला कुड्डी हूँ ननोन चिओन। पहें आस बादस कि अरे सन्नी कोना ख़द्दस ख़द्दस एन्दरा ननोस। पहें बादस कला नीन एड़ा मेन्ता दा बरा, होले निंगा ओना मोख़ा गे चिओन। तो अन्नेंग आस नन्दस गुट्ठी। मंगरस आस अन्नेंग, यानी आस गही एड़ा मेन्ता कोहाँ परदस होले आस गही एड़पा ता, ओर्म गुट्ठी, नला गुट्ठी आस नन्दस आस। तन्ने अन्ने आस आसिन पोसरा हेलरदस आस। तो कोहाँ परदस कादस, तो फिर अदी ख़ोख़ा नू हनी आस ओन्टा सन्नी कोना एड़पा हूँ कमदा चिदस, बादस आंदा ई एड़पा नू एरा, अन्ने ख़ल्ल उखड़ी नू दी नला गुट्ठी नना, उस्सा गुट्ठी बड़ा सन्ना, तो आस उस्सदस गुट्ठी। फिर कोहाँ परदस कादस जरा, तो आस गही बेंजा हूँ नन्तादस चिदस आस। और मुख मेतर होरमर ख़ल्ल नू नलख नना। पहें ई जे उर्बस रहचस, ईस कोनो धर्मात्मा आलस मल रहचस, धर्मात्मा आलस मल रहचस। आस एन्देर नंजका रहचस चलाकी कि मंगरस ही ख़ल्ल गही कागज पत्तर जे रई मला अदिन आस ले होचका रहचस आस ती। एन्देरगे कि मंगरस तो एकलांग के बचना टूड़ना नंजस मल, तो मल ख़ालगस कागज गही महबा गुट्ठी। कि एकसन रई, एन्दरा रई, मला रई। अरा निकिर पद्दा ता आलर हूँ मल बचा टूड़ा ख़ालगे ख़ने, आर हूँ अख़ा पोल्लर कि कागज पत्तर गे एन्दरा रई, महबा रई। तो एन्ने बाद आस मेना जैसे मंगरस जित्ता ख़ल्ल रहचा मला, तंग्यो तम्बर तो रहचा मल निकिर। आस ख़ल्लन होआ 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 आस तंग्हा हनी नू ननी नामे नंजर होचस, उल्टा सीधा नना दरा। फसियार नना दरा तंग्हा तंग्हा नलख नंजर होचस। एन्ने लेखा कत्था ई मना हेलरा। फिर तो आस मंगरस अख़ा मल लगियस कि आस हनी नलख नना लगियस, बआ लगियस कि अबे उर्बस गे हनी ख़ल्ल नू नलख नन्दन। असल कत्था एन्ने रहचा कि आस तंग्हा ख़ल्ल नू नलख नना लगियस। आस लगे कि एन उर्बस गुसन हनी जोंख़ रअदन एन, पहें अन्ने लेखा मला, आस तंग्हा हनी उर्बस गे एड़पन रआ लगियस, अरा तंग्हा ख़ल्ल नू नलख नना लगियस, अरा अदी गे उपजा चिआ लगियस हनी उर्बस गे। तो ईद एकासे हनी भंडाफोड़ मंजा, इया नू खीरी तेंगा रई, उन्दिल एन्देर मने काली कि आस हनी ख़ल्ल नू कादस, ख़ल्ल नू काला दरा आस नलख नन्दस, उस्सदस गुट्ठी। तो आ बीड़ी दिम, आ बीड़ी एन्देर मने काली कि हनी जे सर्वे ननू अबर बरनर, तो आरिन बरचका चर कर्मचारी गुट्ठी। तो ख़ने आस हनी केरा नलख नना लगियस, आस बरचस तर बाचस कि नेखा ख़ल्ल उठी रई, एन्ने लेखा कत्था उठी मंजा उठी, ख़ने बाचस कि भाई, तो बाचस कि तंग्हा उर्बस गे नामे होचस, तो बाचस कि अरे उर्बस गे नामे रई, इसन तो फलनस गे नामे ई कार्य परचा नू तो। तो फिर बअना कि अरे मला ई तो ईस गे तनज्जुस गे नामे हिके। हन्नीस गे तनज्जुस गे नामे रहचा। आ बेड़ा तम्बस तो मुंजरस के ख़ने मल ख़ालगे के नंबर ई नामे तो फलनस गे तनज्जुस गे। तो बाचस कि मला ईस गे हन्नी, ईस गे नामे रई, ईस गे तंगदस गे नामे रई। तो ई ख़ल्ल तो होरमा पदियर हूँ अख़चर केरर, बाचर केरर, ई तो नामे तो ई ख़ल्ल रई। तो ई ख़ल्ल तो ई फलनस ईस गे नामे रई। तो ई चीजन आस अख़चर, पदियर हूँ अख़चर केरर के मला, तो फिर इसके बाद बाचर के मला ई फलना फलना। तो बाचस रिपोर्ट उठे होचदस चले केरस। तो अक्कुन उर्बस गे लग्गिया केरा इल्चका कि अरे भाई अक्कुन तो एंग्है जो भंडा फोड़ मना कालो कि एन एका ख़ल्ल तेंगा लकन कि एंग्है ख़ल्ल रई, पहें तो अक्कुन आद दोसर गे हनी नामे नू मंजा केरकी। तो हुन आद एन्देर नंजस आस गे जे कमचका पचके एड़पा रहचा, अदिन आस हनी तहस नहस नंजा चिच्चस, और इल्जाम मोख़ा चिच्चस कि ईस एंग्है एड़पा नू खड़ा मोख़ा नना लगियस, ख़ने इसन खेद्द गंजकन। तो आस हनी पुलिसर उन्धा चदर होचर केरर, अदर बाचा कि हाँ, मंगरासिन कि भाई ईस खड़ा उठे नना लगियस, एन्ने इल्जाम उठे लगवा चिच्चस। तो फिर आस ससाइत मंजा केरा, फिर आसन पद्दा ती ओथरचस, तो फिर आस अजगुती भुंगस केरस। फिर अजगुती आस परिवार लेके दिम आस कोड़ा राजी कमआ गे चले केरस। इदिंग इय्या नू खीरी रई कि मंगरस तंग्है ख़ल्ल मनते भी तंग्है ख़ल्ल नू उस्सा पोलदस। ई खीरी गही इदिंग ओन्टा खासियत रई कि इय्या नू हुरमी ससाइत नलख तेंगा लक्कनर कि नेखा ख़ोख़ा तरा आयो बाबा गर मल रअनर, अरा आर गे एड़पा खतरका मनी, आर गे भर जिंदगी नू निकिर वैल्यू मला चिअनर निकिर। आरिन आलर एन्दरा हूँ मल बुझनर उठी। इदी ती मुन्द चेरो हनी खीरी तेंगका रहचकन, अइय्या नू एन्ने लेखा दिम नलख रहचा। कीड़ा नलख नू ख़द्दस गे हनी एन्दरा हूँ मल रहचा असन ख़ने आर होरमर ससाइत नना लगियर होरमर उठी। तो एन्ने लेखा दिम ई खीरी सन्नी कोना रई, कोड़े रई, एन्ने लेखा एदाचका रई। इय्या नू बग्गे से बग्गे सवाल इदिंग बरआ ओंगी कि मंगरस नेखा से नलख नना लगियस उठी। इय्या नू बग्गे सवाल अक्कुन एन्ने लेखा तो मल बंचकी रई, फिर भी ई खीरी अख़ना चाड़ रई। लेकिन ती इन्ना एन इदे बग्गे ननोन, अरा नेला एन एतवार उल्ला 11 बजे के बाद एन ऑनलाइन बरओन। तो अक्कुन एन बेड़ा तेंगा पोल्लोन कि नेला एन ए बजे बरओन, पहें बरना ती मुन्द एन 1 घंटा पहले होरमर गे नोटिफिकेशन चिचिकलोन। नेला पुना कत्था मनो, एन्देर कत्था रई, नेला तेंगोन एन बढ़िया से। आ गूटी होरमारिन दव माखा बओन, धैन अन्ती दव माखा।